हम भैया पटना में रहत रही और हमार घर के बगल में एगो हमार दोस्त रहे। वो अपना मेहरारू के साथ रहे, हम अकेला रहे। और जब ओकरा मेहरारू के मारे के मन रहे तो घर में हम थिएटर बजा देवेला फुल वॉल्यूम में। जब हम थिएटर जब तक बजे रहे तब तक मेहरारू के मारत रहे, इतना मारत जब तक हम थिएटर बंद ना भाई या तो लाइन न कट रहे तब तक उसका मार एक्शन से भरपूर कहानी चलत रहे। एक दिन ओकर घरे बर्थडे रहे और उसका ओकर सास ससुर आयल रहे, तब वो दिन शौक से रहे, हम भी गए रहनी वहीं बगले में रहनी तो हम जाता आत रहनी तो देखनी कि हम थिएटर बजा दिले बा। अब बजला होम थिएटर इधर बजल, उधर मेहरारू घरे से निकल गई। काहे भैया काहे भाभी काहे जात बारू, तो आज भंगला फिर से हम थिएटर बजैले बा। और जब हम थिएटर बजल तो समझ ला मार एक्शन से भरपूर कहानी हो गई बा। तो एकरा खातिर जब हम कहले हमार दोस्त कि जरी भाभी के बोलावा, हम कहनी भाभी चला ना, आज ना जाइब। काहे भाभी आज ना, आज हम थिएटर बजल बा। तो एकरा खातिर ओकर माई और बाबूजी रहे, तो माई के बोले माई ओकर बोलावत रहे, बेटी आओ आओ। ना माई आज ना, आज ना, इसलिए ना कि जब तक ये होम थिएटर बाजी तब तक ना जाए। कभी भी एक एक्शन चालू हो जाए तो काहे बेटी जब जब ये होम थिएटर बजावेला तब तब ही हमरा के मारेला, इसलिए जब ये होम थिएटर जब तक बाजी तब तक हम रूम ना जाए। तो इसी के साथ ये वीडियो समाप्त होता है।